सरस्वती शिशु विद्या मंदिर, जूनागढ़। श्रेणी तृतीय, विषय विज्ञान। प्रसंग उद्भिद और प्राणी। मु आचार्य श्री कृष्णचंद्र साहू। आज आमे पढ़िबा उद्भिद ओ प्राणी। उद्भिद ओ प्राणी। उद्भिद प्राणी भितर ए चित्र गुड़ी को आमे देखिबा, भल भाबरे देखिबा। एठी अछि बरगछ, मांकड़, चढ़ई, कुकुर, नड़िया गछ, धान गछ, झिटिपिटी, बुढ़ियाणी, चिंगुड़ी, बालिका, कदली गछ। एटा को आमे समस्ते मने रखिबा। उद्भिद उपरे थिबा चित्र गुड़िक मध्यरु केउ गुड़िक उद्भिद और केउ गुड़िक प्राणी अलगा करी तले लेख। एमिति कहुछि। प्रथमे देखिबा उद्भिद। बरगछ, नड़िया गछ, धान गछ, कदली गछ। ठीक सेमिति से चित्र रे प्राणी मानकर नाम लिखिबा। मांकड़, चढ़ई, कुकुर, झिटिपिटी, बुढ़ियाणी, चिंगुड़ी, बालिका। सेमिति गाई और आंब गछ एका भली केउ सबु काम करती। जेपरी खाद्य खाती, सेपरी वंश वृद्धि करिथांती, श्वासक्रिया करिथांती, छोटरू बड़ हुअंती इत्यादि। प्राणी और उद्भिद उभय हेउछंती जीव। तथापि प्राणी और उद्भिदक मध्यरे केतेक पार्थक्य रहिछि। सेगुड़िक कौन आस जानिबा। तुम शरीर रे कौन कौन अंग अछि जहा कौनसी गछरे नाही। जेपरी हाथ, गोड़, मुंड, आखि, कान, नाक, पाटी इत्यादि। सेमिति गछर कौन कौन अंग अछि जहा तुम शरीर रे नाही। जेपरी पत्र, कांड, चेर, डाल, फल, फूल इत्यादि। एथिरु आमे जानिले उद्भिद और प्राणी मानकर शरीरर अंग गुड़िक अलगा अलगा। एणु उद्भिद और प्राणीर शरीर गठन रे पार्थक्य रहिछि। उपरे थिबा चित्र देखि केउ माने गोटिए जगारू आउ गोटिए जगा को जाई पारंती और केउ माने जाई पारंती नाही तଳ कोठरी रे लिखिबा। मनीष, हरिण, मांकड़ एमाने सबु जाई पारंती। काऊ, गाई, माछ एमानंकर चलन शक्ति अछि। तेणु एमाने गोटिए स्थानरू अन्य स्थान को जाई पारंती। किंतु को माने जाई पारंती नहीं। बरगछ, लता, नड़िया गछ इत्यादि।
ଛୋଟ ଚାରା ଗଛଟିଏ ଯେଉଁଠି ଲଗାଇବା ତାହା ସେଇଠାରେ ହିଁ ବଢ଼ିଥାଏ। କଲରା ବା କଖାରୁ ଗଛ ଯେଉଁଠାରେ ଲଗାଇବା ତାହାର ମୂଳ ସେଇଠାରେ ମାଟି ଭିତରେ ରହିଥାଏ। ଏହାର ଡଙ୍କ ଲମ୍ବି ଯାଇଥାଏ, ମୂଳ ନିଜର ସ୍ଥାନ ବଦଳାଏ ନାହିଁ। ଏଣୁ ଉଦ୍ଭିଦମାନେ ଗୋଟିଏ ଜାଗାରୁ ଅନ୍ୟ ଜାଗାକୁ ଯାଇପାରନ୍ତି ନାହିଁ। ଏଥିରୁ ଆମେ ଜାଣିଲେ ଉଦ୍ଭିଦମାନଙ୍କର ଚଳନ ଶକ୍ତି ନାହିଁ। ସେମିତି ଆମେ କିଛି ଖାଦ୍ୟ ଖାଉଛୁ। କିଛି ଖାଦ୍ୟ ଆମେ ଉଦ୍ଭିଦମାନଙ୍କ ଠାରୁ ପାଉ, ଆଉ କିଛି ଖାଦ୍ୟ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ଠାରୁ ପାଇଥାଉ। ଆମେ ଖାଦ୍ୟ ପାଇଁ କେବଳ ଉଦ୍ଭିଦ ଓ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁ। ଯେମିତିକି ଭାତ ହେଉଛି ଉଦ୍ଭିଦ ଠାରୁ ପାଉ। ସେମିତି ଆହୁରି କିଛି ଯେଉଁ ତାଲିକାରେ ଅଛି, କେଉଁ ଖାଦ୍ୟ କାହାଠାରୁ ପାଉ ଆସ ଜାଣିବା। ରୁଟି ଉଦ୍ଭିଦ ଠାରୁ ପାଉ। ଡାଲି ଉଦ୍ଭିଦ ଠାରୁ ପାଉ। ପରିବା ତରକାରୀ ଉଦ୍ଭିଦ ଠାରୁ ପାଉ। ଫଳ ଉଦ୍ଭିଦ ଠାରୁ ପାଉ। ମାଛ ତରକାରୀ ଆମେ ପ୍ରାଣୀ ଠାରୁ ପାଉ। ମାଛ ପାଣିରେ ରହେ, ସେ ଗୋଟେ ପ୍ରାଣୀ, ତାକୁ ଆମେ ତରକାରୀ କରି ଖାଇଥାଉ। ସେମିତି ମାଂସ ତରକାରୀ ମଧ୍ୟ ପ୍ରାଣୀ ଠାରୁ ପାଇଥାଉ। ଦୁଧ ମାନେ ଆମେ ଯେଉଁ କ୍ଷୀର ବୋଲି କହୁଛୁ, ଗାଈ, ମଇଁଷି, ଛେଳି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରାଣୀ ଠାରୁ ଆମେ ପାଉ। ଚିନି ଆମେ କେଉଁଠୁ ପାଉ? ଆଖୁରୁ ଗୁଡ଼ ହୁଏ, ଗୁଡ଼ରୁ ଚିନି ହୁଏ। ତେଣୁକରି ଚିନି ମଧ୍ୟ ଆମେ ଉଦ୍ଭିଦ ଠାରୁ ପାଇଥାଉ। ଘିଅ କେମିତି ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଏ ଆମେ ଜାଣିଥିବା। ଘରେ ମା ମାନେ କ୍ଷୀରକୁ ସିଝାନ୍ତି, ସିଝେଇଲା ପରେ ଉପରେ ଯେଉଁ ସର ବସିଯାଏ, ସେ ସରକୁ ପ୍ରତିଦିନ ସଂଗ୍ରହ କରି ରଖନ୍ତି। ଆଉ ସେ ସରକୁ ଯେତେବେଳେ ତାକୁ ଫେଣ୍ଟିକିରି ଗରମ କରାଯାଏ, ସେଥିରୁ ଘିଅ ତିଆରି ହୁଏ। ହେଲେ କ୍ଷୀରଟା ଆମେ କେଉଁଠୁ ପାଉ? କ୍ଷୀରଟା ହେଉଛି ପ୍ରାଣୀ ଠାରୁ ପାଉ। ଆଉ ସେ ପ୍ରାଣୀରୁ, କ୍ଷୀରରୁ ବା ଦୁଧରୁ ଆମେ କ'ଣ ପାଉ? ଘିଅ ପାଇଥାଉ। ତେଣୁକରି ଘିଅ ମଧ୍ୟ ପ୍ରାଣୀ ଠାରୁ ଆମେ ପାଇଥାଉ। ଆମେ ଆମର ଖାଦ୍ୟ ଉଦ୍ଭିଦ ଓ କେତେକ ପ୍ରାଣୀ ଯେମିତି ମାଛ, ଛେଳି, କୁକୁଡ଼ା ଇତ୍ୟାଦିଙ୍କ ଠାରୁ ପାଇଛୁ। କିନ୍ତୁ କହିଲ ଦେଖି, ମାଛ, ଛେଳି, କୁକୁଡ଼ା ଇତ୍ୟାଦି ପ୍ରାଣୀ ତାଙ୍କର ଖାଦ୍ୟ କାହାଠାରୁ ପାଆନ୍ତି? ଆମେ ଆମର କେତେକ ଖାଦ୍ୟ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ଉଦ୍ଭିଦ ଠାରୁ ପାଉ, ଆଉ କେତେକ ଖାଦ୍ୟ ମାଛ, ମାଂସ, ଅଣ୍ଡା ଇତ୍ୟାଦି ପରୋକ୍ଷ ଭାବରେ ମଧ୍ୟ ଉଦ୍ଭିଦ ଠାରୁ ପାଉ। ଯେପରି ଛେଳି ଗଛପତ୍ର ଖାଏ, ଛେଳି ମାଂସକୁ ଆମେ ଖାଉ। କିନ୍ତୁ ଉଦ୍ଭିଦ ତାହାର ଖାଦ୍ୟ କେଉଁଠାରୁ ପାଏ? ଉଦ୍ଭିଦ ତାହାର ନିଜର ଖାଦ୍ୟ ପତ୍ରରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥାଏ। ଉଦ୍ଭିଦ ମାଟିରୁ ଜଳ ଓ ଲବଣ ଶୋଷଣ କରି ପତ୍ରକୁ ଦିଏ। ପତ୍ର ତାହାକୁ ସୂର୍ଯ୍ୟାଲୋକରେ ବାୟୁରୁ ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ବାଷ୍ପ ନେଇ ଖାଦ୍ୟରେ ପରିଣତ କରେ। ଏଥିରୁ ଆମେ ଜାଣିଲେ ଉଦ୍ଭିଦ ନିଜର ଖାଦ୍ୟ ନିଜେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରେ, କିନ୍ତୁ ପ୍ରାଣୀମାନେ ନିଜର ଖାଦ୍ୟ ପାଇଁ ଉଦ୍ଭିଦ ଉପରେ ନିର୍ଭର କରନ୍ତି। ତାପରେ ଏ ଅଭ୍ୟାସଟା ଅଛି। ଏ ଅଭ୍ୟାସଟା ପିଲାମାନେ ନିଜ ଖାତାରେ ଘରେ
बापा माँ ठारू बुझिब। एटा तो ऑनलाइन क्लास चली तेणु करी परवर्ती समय रे गुरुजी ठारू भी बुझिब आउ ताको ठीक भाव पूरण करिब। एठी देइछि निम्नलिखित लक्षणों मध्यरु जो गुड़िक केवल प्राणी मानकर लक्षण से गुड़िक गोल रे लिखिबा आउ जे गुड़िक केवल उद्भिद मानकर लक्षण ताकू त्रिभुज रे लिखिबा आउ जे गुड़िक उभय प्राणी आ उद्भिद मानकर लक्षण ताकू आमे ए जो चारि कोणिया रे लिखिबा। जेमति कि वंश बढ़ाइबा, खाद्य खाइबा, निज देहरे निजे खाद्य प्रस्तुत करिबा, श्वासक्रिया करिबा, चल प्रचल हेबा, छोटरू बड़ हेबा, प्रतिक्रिया प्रकाश करिबा, शुणी पारिबा, सुंघी पारिबा, देखि पारिबा, पत्र फूल फल हेबा, पिला जन्म करिबा, अंडा देबा इत्यादि इत्यादि। एठी ए जो गोल अछि, त्रिभुज अछि आ ए जो चारिकोणिया अछि, चतुर्भुज अछि, सेठी आमे ताकू पूरण करिबा आउ गुरुजी को पठेइबा। धन्यवाद।